वेलकम क्या तो फ्रेंड शाजाई तो के पाछे गरीब आने घर में जिस बाबा हाने जो कम दिस खटे सी ने कही दो उन्होंने के बतावे से कौन रहने करे चलो सब बाण के अंदर तू क्या बता रहा है तो सुनी करे वेनी खबर पे नहीं अचानक करे वचिया शाहरुख भाई कखाणो घर हुजे जिथे तू रहंदे उते मां रहंदस मूंखे क़बूल आ। मेहरबानी सही मेहरबानी अच्छा वे मता लाए कुछ रिली आ व्याणा सिंधी रवाज सिंधी तांडो सब की है सखावत सिंधी ता खबर ना है और वेलकम दीदे सांजो व्याणो आहा ओ ओए भाई आहा छादर लिया शायद यहाँ बाबा ने हेरा तब जाना है राजा और वो आधी गर्मी है यार सिंह में बिल्कुल या दाई घर में गए तो या मनी देना आगे भैया ना हमारे सवार अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जैन भाई खुशाई शुक्र अल्हम्दुलिल्लाह ताऊ ठीक दिल खुश करे चले शाहरुख खान ताऊ एकदम दिल खुश थी बाकायदा शाहरुख खान जी ही के रहे हे सही तुम्हारी भाभी अच्छा माशाल्लाह चाला बाजी खुश हो बखैर जी बिल्कुल ठीक अल्हम्दुलिल्लाह मां ठीक आया ता बुधायो यार सजी गाली खैर जी बाबा आधा किथे ओके काफी टाइम थियो और नजर न था दिन काढ़ी वैन खैर दाई उदास नहीं ओके बुदाई जैन बा शाहरुख खान बा ॿुधो आहे त राजा ज़िंदा आहे पर किथे आहे ख़बर का बि न आहे। जी तू परेशान न थी अल्लाह कंदो राजा मिली वेंदो। मोतारो साईं मुंहिंजे पुट खे धाणे लाइ अगवा करे विया ऐं हू 20 लख रुपया घुरनि था। मुंहिंजे घर में डाटो बि कोन्हे मुंहिंजी मदद कयो। तो परेशान न थी तू जो तोखे मिली वेंदो पर दाड़े खे महांगो त वठंदा आहिनि उहो त लिखे त छा वई मोतारो साईं मुंहिंजे वटि ॿियो कुझु बि कोन्हे हिकिड़ो ई घरु आहे जेको मुंहिंजी बचे जी छपर ऐं छांव आहे। मां तोखे 20 लख रुपया ॾियां थो तीअं पंहिंजो बचड़ो आज़ादु कर पर इन जे बदिले में तोखे घर लिखी ॾियणो पवंदो। ठीकु आहे मोतारो साईं तव्हांजी वॾी महिरबानी। तारका जी साईं तूं मुंहिंजे बिलाल खे 20 लख ॾिनी ठीक आहे Revolucionar. Come to you. Below in the south here like a damn dating girl. Here, all in Bella Catuja. I Bella Camoja. Baki. But try at you, Gregory. Last you been away.
अभी मैं इस मार पुरानी कॉलेज आए उन्हें कहते टाइम ना बियो कोई भी नहीं हो उन्हें का पैसा वठी छोकरो नहीं जाते में नहीं पोया उन्हें मत वार करणो है तुम सब वजन के खत्म करणो है तुम सब ओए अचे तो कट माय कट पैसा पूरा मरण लगे चिरे ये जरी नाइंसाफी आहे नाइंसाफी नहीं असां जो असूल इहो ई आहे ज़िंदा कंहिंखे बि न छॾींदाऊं जेको बि ईंदो आहे न उनखे ख़तमु करे उनजा लाश वापसि कंदाऊं लाश मरण लाइ तयार थी पुला केरा रे तोखे बि मरण जो शौक़ु आहे छा मूंखे पंहिंजी जान खां वधीक सिंध अमर सां प्यार आहे सिंध जे गदारनि खे मां कोन छॾींदुमि सरदार लॻे थो त ही पंहिंजी जान मां तंग आहे अफ़सोस सिंध अमर में रही करे सिंध सां गद्दारी दुनिया वञी चंड ते पुगी आहे तव्हां वॾेरनि जी चमचागिरी कयो था अचो रोशन अचो रोशन सॼी ज़िंदगी तुंहिंजो कमु मथे हूंदो अॼु तूं हेठि कंदो करे बीठो आहीं हा भवतार साईं अॼु असांजो माल बि लुटिजी वियो ऐं असांजो शिकार बि खसिजी वियो सॼी ज़िंदगीअ में कानून असांजो रस्तो बि न आहे रोकियो ऐं अॼु असांजो माल बि पकड़िजी वियो ऐं हू अमरा बि छॾाया रोशन लॻे थो तूं असां सां गद्दारी थो करे भवतार साईं सॼी ज़िंदगी मां तव्हांजो निमक खाधो आहे मां तव्हां सां गद्दारी करण जो त सोचे ई नथो सघां त पोइ उहो छोरो केरु हुयो जेको असांखे लुटियो ऐं तो हुनखे ज़िंदा छॾे ॾिनो वाह जो छोड़िया असांजो पावर वियो भवतार साईं इहो वाह जो पुटु शाहरुख हो जेको इटली पढ़ण वियो शाहरुख खान हुजे या सलमान खान हू मूंखे शाम ताईं ज़िंदा या मुर्दा हिते खपे ठीकु आहे भवतार साईं तव्हां बेफ़िक्र थी वञो शाम ताईं हू तव्हांजे कदमनि में हूंदो
ये वाह जो पुट राजा है ना। जी सरदार इहो चरियो चवंदो आहे मां सचो आशिक़ आहियां। सच्चो आशिक अचो तनी के वठी हलो था हवेली ते हली इनजी खिदमत कयो पाण इशारो खुदे भाई तो इंदो। जी बोतारा पोइ देरि छा जी। अचो वड़ो उड़ी ना आओ। अचो राजा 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 मुझे राजा राजा फाइटिंग मरियो किरण किरण जी अचा भाई पाणी खणी आ। हा हा भरे थी अचा। मिस शाहरुख असांजी दुआ क़बूल थी वई। असांखे अदा राजा मिली वियो। अल्लाह कंदो ठीक थी वेंदो। तू घबरा न, मां तोसां गॾु आहियां। अदा राजा तो मिली वियो। नसीर खान ज़ालिम इंसान खे ऐं हुनजे पूरे साथन खे हिन पाक धरती ते हरण जो को बि हक़ न आहे। जंहिं मुंहिंजूं सॼियूं ख़ुशियूं खसियूं ऐं मुंहिंजे भाउ खे हिन हालत में पुॼायो उन ज़ालिमनि खे मां ज़िंदा कॾहिं कोन छॾींदुमि, कॾहिं कोन छॾींदुमि। शाहरुख खान मत कर, मदद खुदा कंदो। तोखे त ख़बर आहे न फतह हमेशा सच जी थींदी आहे। तू सचो आहे। करे जो दिलड़ी ठरी पवे वींदड़ो वरी पवे सोनी गाल करे जो दिलड़ी ठरी पवे एड़ी सोनी गाल
करे जो दिलड़ी ठरी पवे। सभिनी सुरन खे वे तू संभारे, जिंदगी छन तो मोह सारे। सभिनी सुरन खे वेहू तू संभारे, जिंदगी छद तू मुंहिंजी संवारे। एड़ी कर पुकार बखी, एड़ी कर पुकार बखी। उडानी गिरी पवे, तेरी सोनी गाल कर जो दिलड़ी ठरी पवे। एड़ी सोनी गाल करे जो दिलड़ी ठरी पवे। लगे बाहे पाणीअ में झूमे सारी महफिल, सियाणो भी ॿुधण सां थी वञे पागल। लगे बाहे पाणीअ में झूमे सारी महफिल, सियाणो भी ॿुधण सां थी वञे पागल। माण्हू त छा पर, माण्हू त छा पर। पत्थर भी गरी पवे, तेरी सोनी गाल कर जो दिलड़ी ठरी पवे। एड़ी सोनी गाल करे जो दिलड़ी ठरी पवे। इश्क जे असर सारात मजा दी कर, बिना बादल जे पैदा खड़ी मीहू कर। इश्क जे असर सारात मजा दी हूँ करे, बिना बादल जे पैदा खणी मीहू करे। कतंबराणियन वरे तुझे, कतंबराणियन वरे तुझे। पेरन में गिरी पवे, तेरी सोनी गाल कर जो दिलड़ी ठरी पवे। एड़ी सोनी गाल करे जो दिलड़ी ठरी पवे। शाहरुख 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 तू रोशन कमज़ोर थी वियो आहे। हाणे जेको कुझु कंदुमि मां पाण ई कंदुमि। बतार साईं, हिकु दफ़ो मोहलत ॾे। एतिरे ताणी मां पंहिंजी पटी बि न कराईंदुसि ऐं चुप करे न वेंदुसि। जा उन्ही खे मारींदुसि, जा पाण मरंदुसि। बोतार साईं, अॻे बि तुंहिंजी ॻाल्हि खे पोइना न कयो आहे, हाणे बि न कंदासीं। हिकु हुजे 10 हुजनि माण्हू, अॼु असुल मारे ॾेखारींदोमांइ, मारे ॾेखारींदोमांइ। इसे चनादर सुठो कई जो तूं अॼु वर्दी न पोया आहे। तूं बि असां सां गॾु न फिरी समेत उन्हनि ते अॼु हमिलो करिणो आहे। असां तयारी पंहिंजी फुल वठो। असुल जेको बि घटिजे तंहिंखे ख़तमु करे छॾियो। सौट उन असांखे कमज़ोर सम्झो आहे, पर असां कमज़ोर न आहियूं। अॼु असां उनखे ॾींहं जो तार ॾेखारींदासीं
ॾींहं जा तारा ठीकु आहे बोतार साईं अॼु उन जो नसुल ई ख़तमु कंदासीं रोशन खान ज़रूरु प्लान कंदासीं वॾेरा करकी पंदासीं दुश्मननि सां हिकु हिकु करे मारींदासीं हुननि जो बोतार साईं हर दफ़े नाकाम न वेंदासीं इंशाल्लाह असां पंहिंजो प्लान रोशन सरदार सां गॾिजी कंदासीं बोतार घटि कोन कबी हाणे सिंधी शारो खालसा बयानु कबो हा शीर जॾहिं पिंजरे खां निकिरंदो आहे त पोइ ॻोठनि जा ॻोठ तबाह कंदो आहे हाणे शार खे ख़बर पवंदी त कीअं नसीर ख़ान तबाही मचाए छॾी आहे अचो अचो शार खान खे मारणो आहे तूं आई शाहरुख जी ज़ाल हाणे शाहरुख खे ख़बर पवंदी जॾहिं उन जी ज़ाल जी इज़त लुटबी पोइ हिनखे पतो पवंदो त नसीर ख़ान सां फिटाइण जो कहिड़ो अंजाम थींदो आहे ज़ालिम वॾेरा तोखे मुंहिंजे शाहरुख जी क़दर न आहे जॾहिं उहो आयो न पाणे तोखे ख़बर पइजी वेंदी त तूं कीअं तो मुंहिंजी इज़त लुटे हवा में जेको आहे त मूंखां साइड करे बुलंदी आहे शाहरुख खान हाणे कॾहिं बि अहिड़ो सोचे बि नथो सघे छो त हिते नसीर ख़ान शेर थी वियो आहे शेर तुंहिंजो शाहरुख खान कुझु बि न करे सघंदो छो त नसीर ख़ान शेर आहे शेर खबरदार नसीर खान पंहिंजे साथियुनि खे चओ त हथियार हेठि कनि न त सम्झी थो न मारे छॾींदो आहे भाॼी राजा खे वठी तव्हां निकिरी वञो मां हिन सां पाण ई मुंहुं ॾींदुमि न दा मां ईअं कीअं निकिरी वञा तूं अकेलो आहे हिते मां न वेंदसि तोखे अकेलो छॾे भाॼी तूं मुंहिंजी फिकर न कर तव्हां राजा खे वठी निकिरी वञो हितां थी बजण जी करे अचो चाची अचो राजा के बैठो तोखे छॾींदुमि तूं ख़ुशि आहे त तोखे छॾे ॾींदुमि अच्छा शाहरुख राजा है किरण के बचाए वडेरो नसीर खान हिते तो मूंखे नची करे मुंहिंजी दिलि ख़ुशि कर ऐं पंहिंजा वार खोल त जीअं मां तुंहिंजे वारनि जे ख़ुशबूअ जो वास वठां नच
नचते ना कॾहिं बि न साले मां कॾहिं बि तुंहिंजे अॻियां न नचंदसि। चेक कर लीजिए तू न नचंदी है ना तो मां तुझे देर जी जिंदगी खत्म करे चली थी ऐसा ना मारे में देर रखी ना आ सट रहा है न मार ज़ालिम तो हुनखे न खावी तव्हां जीअं चवंदो उहो ई कयां थी। तब नचो नचते तपो मानी के नवांदस इते नचो नची करे मुझे तो खुश कर नच हाँ सौट जॾहिं हे नचदी असां हिन जे नचण जो मज़ो वठंदासीं। हाँ ॾाढो ख़ुशि थींदासीं ख़ुशि। समझी वही आप या समझाया है अज पंहिंजे हुस्न जा जलवा दिखाए असांखे। ईमान डोल जाएंगे हे ईमान डोल जाएंगे। तौबा रे तौबा मेरी कमसिन जवानी हाय तौबा रे तौबा मेरी कमसिन जवानी बन जाए ना कोई कहानी। तौबा रे तौबा मेरी कमसिन जवानी बन जाए ना कोई कहानी। सर का जरा सा जो पल्लू हाय सर का जरा सा जो पल्लू दिल सबके जयराम जी के बोल जाएंगे। ईमान डोल जाएंगे ईमान डोल जाएंगे। हाय तौबा रे तौबा तेरी कमसिन जवानी बन जाए ना कोई कहानी। सर का हाय सर का जरा सा जो पल्लू दिल सबके जयराम जी की बोल जाएंगे। ईमान डोल जाएंगे ईमान डोल जाएंगे। हाँ मेरे दीवाने ये आशिक है सारे मैं भी कुंवारी हूँ ये भी कुंवारे। मेरे दीवाने ये आशिक है सारे मैं भी कुंवारी हूँ ये भी कुंवारे। और माना तेरी नजरों के दीवाने सारे देखे नहीं तूने तेवर हमारे। अरे सरका हाय हाय सरका अरे सरका जरा सा जो पल्लू दिल सबके जयराम जी की बोल जाएंगे। ईमान डोल जाएंगे ईमान डोल जाएंगे।
आजा। शाहरुख तो खेत मां आसमान ते गोलियां पियो पर तू जमीन ते भी नहीं हुई। नवेंद्र शाहरुख खान बस वारो दिनो थी नवेंद्र शाहरुख मां चवाई थी मरण यार थी वो मुके बाप कर मां बाप के ना मुके बस तो के माफ किया जदियो ते मां तो नेलास क्या पई तो के जाए पियो नच नच न तो तुझे डेर के मारे फरता दे हाय कौन ऐसा गलती न करना मुके बाप कर गलती चाहता ने होती है गलती करने ना हलाती नसीर खाना बेजान तू घणो गदारियूं कई हुई सूबेदार बेमान सिंध उमर जे माण्हुनि सां अॼु तोखे ज़िला मां कोन छॾींदुमि तूं छा कंदड़ मूंखे अॼु तुंहिंजो मां सीनो गोलियुनि सां परण कंदुमि
राजा तो के नाच राजा तो के नाच राजा घर पर भाव के खटते राजा अदा राजा यारो चलो क्या कर दिया मैंने कहा फिर अदा अरे मेरा पूरा Así. पाजे घर में खुशू होने लग करे केतिर खुशू खचू इस पराए घर में मातम मचियो तू पाजी पुत्र जी ख्वाहिशें करे केतरन गरीबन जा घर ताज ज़ल्मन तबाह करे छाओ ताज ज़ल्मन तबाह कया ताज ज़ल्मन की दुनिया में रहने जो को बेकुना है है